भानुप्रतापपुर उपचुनाव म ईवीएम म कैद होइस प्रत्याशी के किस्मत। उपचुनाव म 3 बजे तक 65 फीसदी होइस वोटिंग। 1,95,822 मतदाता करिन मतदान। 62.86 प्रतिशत पुरुष वोटर अउ 66.75 प्रतिशत महिला मतदाता करिन अपन मत के प्रयोग। 8 दिसंबर के होही मतगणना। भाजपा कार्यकर्ता मन के भारी विरोध अउ हो हंगामा के बीच ब्रह्मानंद नेताम ल नइ ले जा पाइस पुलिस अपन संग। मौका म पहुंच बृजमोहन अग्रवाल नेताम ल लेके होइस रफू चक्कर। बता दन, आजे झारखंड हाईकोर्ट गिरफ्तारी म लगाए रहिस रोक। आरक्षण म कटौती के खिलाफ अनुसूचित जाति वर्ग म दिखिस आक्रोश। बलौदाबाजार के पलारी म सर्व अनुसूचित जाति समाज अउ सर्व सतनामी समाज के लोगन मुख्यमंत्री के जलाइन पुतला। मौका म पुलिस के संग जोरदार होइस झूमा झटकी। भिलाई स्मृति नगर पुलिस चौकी प्रभारी युवराज देशमुख के सड़क हादसा म होइस मौत। सोमनी थाना क्षेत्र कना हाईवे म खड़े ट्रक ले जा टकराइस टीआई के पल्सर। राजनांदगांव जिला अस्पताल म उपचार के दौरान टीआई के होइस मौत। ड्यूटी के बाद जावत रहिस राजनांदगांव। जशपुर जिला जेल ले बिहनिया कोहरा के फायदा उठा के दू कैदी दीवार फांद के होइस फरार। दूनों कैदी ललित राम अउ तपिल भगत हत्या अउ दुष्कर्म के हे आरोपी। फिलहाल मामला के जांच म जुटिस पुलिस। गौरेला पेंड्रा मरवाही म सोशल मीडिया म फर्जी आईडी बना के लड़की के खिलाफ अश्लील टिप्पणी करइया आरोपी ल पुलिस करिस गिरफ्तार। आरोपी करम सिंह ह पीड़िता ले बदला लेहे बर फर्जी आईडी बना के लड़की के फोटो डाल अश्लील बात लिख के करिस पोस्ट। कोरबा एसईसीएल म पदस्थ रेवेन्यू इंस्पेक्टर के सूना मकान म चोर मन बोलिन धावा, चार अलमारी अउ तीन दीवान ले चोर कीमती सामान करिन पार। मानिकपुर चौकी अंतर्गत एसईसीएल के रशियन कॉलोनी म निवासरत विपिन कुमार वर्मा परिवार समेत गए रहिस दुर्ग। सरगुजा बतौली थाना क्षेत्र म जमीन विवाद के चलत खेत म काम करत युवक ऊपर होइस जानलेवा हमला। कोरकोटपारा टीरंग निवासी सुखपार पैकरा विवाद के चलत अपन साथी मन संग मिलके युवक ऊपर करिस जानलेवा हमला। बिलासपुर रतनपुर थाना क्षेत्र म अज्ञात वाहन के चपेट म आए ले बाइक सवार युवक के मौका म होइस मौत, उहें एक गंभीर रूप ले हे घायल। सिरगिट्टी निवासी युवक अपन दोस्त संग बाइक म रतनपुर के केरापार विश्राम मोड़ ले जावत रहिस बिलासपुर।